ले, ए छोटी छोटी लिकड़ी तो साली बळगी। अब तो कोई न के हिम्मत करनी पड़सी। जे वे नी, माऊ कनूं कुहाड़ ती मंगा के ओ लकड़ चीरां आज तो। माऊ, ओ माऊ, इने आइयो बार सा के। ए, क्यों? के होयो तो? मैं ये कहती, मने कुहाड़ ती ल्या के दियो नी। ए, क्यों, पग बाढ़सी के मेरे कुहाड़ ती हूँ? हम्बे बाढ़सी हूँ पग। ओ लकड़ चीरनो आज मने, लकड़ी कोन रही अबे। तू चीर देसी के लकड़? हाँ, चीर देसी हूँ, घणी कार करेड़ी है मेरे तो। हाँ भाई, कार कर कर के ई तू घासल होगी। देख तू, घस गई मन लागे। माऊ, के के बार यानी टूटेड़ी चप्पल ही कांटा हूँ बचा दे, और मैं तो अजी सुई साबती पड़ी हूँ। घणी कार करेड़ी है, और अजी करे आऊँ। थे नी मने भाज के सी कुहाड़ ती ल्या द्यो। अब बेटा, टूटेड़ी चप्पल को तो भाई ठा कोनी। अर कुहाड़ ती ल्याए बाद में तेरली बदरी खेंची जाएगी। माऊ, थे मेरी चिंता ना करो, थे मने कुहाड़ ती ल्या द्यो। बेटा, कुहाड़ ती तो मैं तो ल्या देस्यूं भाई। अर अजे ही सोच ले, तेरे नी ताकत आलो टीको लगवाणो पड़सी, जे तैं लकड़ चीरिया है तो। माऊ, थे चिंता ना करो, इसे लकड़ां ने मैं दिवालूं के, जब कुहाड़ ती ना ल्याई दी नी, तो मैं साबता ही बाल दूंगा। हाँ, तो डोल दिसे ही है तो, साबता ही बालसी। अरे टीको है नी तेरू झल्ले लो और कोनी। माऊ, थे इसी बातां ना करो, कुहाड़ ती ल्या द्यो मने। चलो मैं ल्या के दूं, रोटड़ी तो बना ले तू। क्यां बनाऊं, लकड़ी तो ही कोनी। ए, ले जा फट्टी फुट्टी। ले जाऊं, तावळा आ जियो थे। मैं भाई कोई पूछा ताछी करूंगा मैं। ठीक है। मिलसी तो। और भाई जी, इयां बैठे रहे तो नाको कोन लगे। तो के काम करां? बहुत धाप के मंदवाड़ो आ रह्यो है भाई जी, बीड़ी आला ही पीसा कोनी कने। अरे थारे कन बीड़ी आला लाग रहे, मेरे कन जर्दा आला ही कोनी। तो धाप के मंदवाड़ो है यार, ना कोई उधारा दे, ना कोई पुधारा दे, लोगां कने पीसो है ही कोनी। अरे पीसो तो भाई जी काम करे बाने मिले, अरे काम आपणो हुवे कोनी। काम तो आपणो कोनी है, तो कोई सोच है कि कर लिया आपां। भाई जी यार। बैठे तो नाको कियां लागसी। यार मेरे एक दिमाग में बात आवे, आपां होलसेल को काम कर लिया। अरे होलसेल? ओ होलसेल के होवे? ओ टप्पो मैं तेरे कनू ही सुण्यो है। अरे भैया, तेरे ही कोन सुण्योड़ो। अब मैं तने बताऊं, बाजारूं कट्ठो सामान लेगे अरे गांवां में फिर के बेचे नी, बिन के होलसेल को काम है। बी में फिर आपणो के फायदो है? अरे आपणे फायदो है रेट को। थोक में सामान ल्यांगा जो आपणे मिलेगो सस्तो, अरे आपां आगे बेचांगा महंगो। आ बात है। आ बात है के अब आगी मेरे समझ में। हाँ। पर आपां ने सामान वो देसी कुण है? अरे ई बात की तू क्यां में चिंता करे? देण की छोड़, मेरे कन दो तीन आदमी का फोन नंबर है, अर मैं करूँ बात, अर फेर कोई तिकड़म भिड़ावां। हेलो। हेलो। हाँ, राम राम भाई जी। हाँ, राम राम, राम राम। यार, वो मैं करां होलसेल को काम है। अच्छा। तो थे मने या बताओ भई, सूटां साटां में यार कितना रुपया बच जे है? अरे, सूट में तो के बचे है? हैं? नग लारे 50 एक रुपये बचे है भाई। 50 ही? 50 रुपया तो यार लुगाइयां भी ये काम करा ले। ले, आ तो है ही, लुगाई पताइयां को विचार ही सो ही हुवे यार। तो कोई और काम बता दो फिर। और काम तो यार, घी को काम कर लियो, 300 रुपया किलो आ जी थोक में। अच्छा। हाँ, आगे 800 एक रुपया किलो बिक जाओ। फिर तो यार किलो में रुपया 500 बचे। हाँ तो। अच्छा, थे मंगवा दोगा? आओ, मंगवा दूंगा मैं। वो तो काम जोरदार है नी। हाँ ठीक है भाई जी, थे ऑर्डर करो। ठीक है, मैं अभी ऑर्डर करूं। अरे काम चलाणो जाणा अर मैं जाणा। शाम ताई थारे कने घी पूग जाएगो। ओके। ले भैया, बणगी बात है। अब मैं बात करी है, बे कह 300 रुपया किलो घी आसी, 800 रुपया किलो बिकेगो, नोट 500 को किलो में बणेगो। चक द्यां फट्टा फिर तो। अब बदे वही काम करांगा। हाँ। चाल। चलो चाल, करां तैयारी। ये छाणा ही गिल्ला बळे। अर माऊ कद गया, अजे ताई कोनी आया। मने तो लागे जाके चुगली करण लाग्या बड़े। कदी की काम करे न्याल करया नी। आ गया नी। अर खाली हाथ हो रहा है। के बात, मिली कोनी के कुआड़ी? अबे कोन लादी, सारे गाम में जाई आई मैं तो। ओ तो मने ठा हो, थे काम करे न्याल करो तो कोनी। ए चोखो भाई, ठा हो तो रोटी बना ली के? हाओ, बना ली। तो बेटा रोटी बना ली नी तो भाई एक काम कर तू, मने नी आज मार तो चूरमो चूर के जिमा। मेरा नी बेटा आज नी फिंचांग में पानी पड़ गयो भाई, सारे गाम में फिरी हूँ मैं। अर सागे इयां है कि 50-60 साल और काट जाऊं, कि चीकणो डंगू खाएड़ो है तो। अर नीं तो बेटा मने लागे भई 20-25 साल मसां ही काढूंली मैं तो। हाँ। वाह माऊ, के बात कही है थे। अरे उम्मीद तो म्हारे ही कोनी 20-25 साल की, और थे 50-60 साल को को। थारा साई ना दरखत ही जांता रह्या। के डायलॉग मारे थे, जिसो रो सो कर दियो। ए तन्ने जिकी बात कही है नी, बी बात पर ध्यान दे तू। हाँ, ज्यादा नी चबोड़िया अच्छा कोनी वे। अरे चूरमो चूरे नी जदियां घी के मां गच होणो चाहिए, आंगलियां मां कर घी चोणो चाहिए। क्यांगो घी? घरे स्वांज कोनी तेल गो ई, किसी कुंड में रख्यो घी को डब्बो भर गे। ए घरे कोनी घी? जमा ई कोनी। तो बेटा मेरूं तो है नी भाई लुखासणा हूं टाइम पास कोनी हुवे। अरे मने तो है नी थे मारना ही चाहो फेर। तो माऊ थे लियो घी, थाने कुण मना करे? थारे सागो मैं खा ल्यूंगा, सागे मेरे हाडां पर चामड़ी आजी सी। तो जणा तो बेटा तने है नी घी दिरा के ल्याणो पड़सी आज। पर तू एक काम कर, कूंट के मां है नी मेरी डांग खड़ी करेड़ी है, नारियल और तेल ऊं चोपड़ गे, बा डांग ल्या। तो डांग गो के करस्यो? जाओ बठे मेरी डांग ले गया। मैं करियो कोई भांडो मांगस्यो, घी गे लागे ले गया स्यो। डांग ने डुबो के ल्याओगा के घी में? ए बेटा, तू तो है नी भाई भोली रहेगी, तन्ने ठा कोनी डांग में के पावर होवे। हाओ, बड़ी आवे पावर है। ए तो दिखाऊं के तन्ने? हाँ, दिखा द्यो। तो तू है नी एक काम कर। के? ओ मेरो पर्स है नी, ओ बी डांग के ऊपरला पासे बांध के ल्या। अच्छो बांध के ल्या, राम नीसरी है। ल्याऊं बांध के? आ ल्या तो सरी तू। राम कोनी, आज देख मेरो चमत्कार। ए ल्या भाई, ल्या तावली सी ल्या। ल्यो, बांध दियो थारो पर्स, के दन दन करो तो। ए बांध दियो तो चोखो। अरे तू है नी, मैं तने पांच-सात बारी बुलाऊं नी जद आई तू। बात तो कोनी, ठीक है, मैं कोनी आऊं पहली बारी में ही, पर घी मिलसी कठे? ए तो मैं इतनी देर गाम में काच गोली खेले ही के? मैं नी सारो बेरो पाड़ आई, कठे के मिलसी। ले पकड़। लो फेर तो ठीक है। हाँ, सागा आजा मेरे। आजा भाई, आजा, तावली सी आजा। हाँ, फटाफट चालो, फेर आगे थाने चूरमो ही तो चूर के देणो है। आ तो है भाई, स्याणी बहुत है तू। ले बेटा, तू एक काम कर, तू अणी कोठड़िया में लुक जा, और पांच-चार बारी हेला मारूं नी जद आ जाई तू। ठीक, एक काम करूं, आ डांग अठे रख द्यूं और मैं माऊ के लार लारे चालूं, देखूं के बात होवे। हाँ, कियां भाई सना? ठीक है माऊ, राम ही राम। हाँ, राम राम भाई, होशियार है के? हाँ, होशियार है माऊ, थे कियां हो? हाँ, बढ़िया भाई, बढ़िया। मैं या सुणी तू घी बेचे, घी लेण आयो हूँ। हाँ, घी है माऊ। रामा, ल्याई घी आलो पिंपो, आ जाओ माऊ, बैठ जाओ। ले भाई। बैठ जाओ माऊ। लारे के पग सा बाजे, तो तू लारे ही आगी के? और माऊ, डांग रखी मैं बठे। हाँ, चोखो तो। राम राम माऊ। हाँ, राम राम भाई, राम राम। ओ है के घी? ओ है, चेक करो। अब भाई घी तो है नी ठीक ही लागे, पर भाई थारे तो डांगर पशु ही कोनी, थे घी ल्याया कठूं हो? ल्याण ने तो म्हे के चोर के ल्यावां, शुद्ध घी मंगावां, देसी बढ़िया कट्ठो, होलसेल में मंगावां माऊ। अब ए बा बात तो घणी चोखी है। तू या बता, गा गो है कि भैंस गो है घी? ओ तो माऊ गा गो है, जमा देसी घरे पाळेड़ी गो। इयां के? हाँ। हाँ तो भाव बता फेर। भाव देस्यां माऊ 800 रुपया किलो। 800 रुपया? बीनणी, डांग ल्या तू। नहीं माऊ, डांग ना मंगाओ, 700 लगा द्यां, 700 लगा द्यां, डांग डूंग ना मंगाओ थे। चलो कोई नी, डांग ल्या तू। देखी माऊ, थमो करो के हो माऊ, 600 लगा द्यां, डांग ना मंगाओ, डांग की बात ही ना करो। बीनणी, सुणे कोनी के, जा डांग ल्या तू। ओ तम बात तो सुणो एक। माऊ, बात तो सुणो, लास्ट रेट 500 रुपया लगा द्यां, थे डांग डूंग ना मंगाओ, कीं ना मंगाओ अब। कियां माऊ, 500 के ले गया हूँ के डांग? हाँ बेटा, तू डांग लेके आ जा। अरे ठम्मो तो माऊ, क्यां खातर मंगाओ डांग? अरे माऊ, एक ही बात बता दूं थाने, आखिरी बात। ओ देखो बिल, 325 रुपया म्हारा आयोड़ो है, 350 रुपया दे द्यांगा। और अब ईं हूं कम म्हाने पोसावे कोनी, चाहे डांग कोनी, चाहे बंदूक मंगा ल्यो। तू है नी बेटा, डांग ही ल्या। तो माऊ के बात है, थाने 350 में कोनी पोसावे? वो के है बेटा, मैं नी मेरो पर्स ही डांग ऊपर टांग के राखूं। अर थे भाई डांग डरूं है नी साची बता दी। हाँ। हैं? मर रे तेरी ने, आ के होई? ए माऊ, ओ घी थाने देण आलो कोनी, ओ थोड़ो सो खोटियो घी है, ओ म्हे म्हारे पासे बेच द्यांगा, थाने देण आलो कोनी। अरे माऊ, थे कीं आगे आगे जिक्र करियो ना, गामे ना बताइयो कीं नहीं, म्हे म्हारो धंधो चलाए आवां। नहीं तो थे तो कहवा नी गा गो है घी, हैं? नहीं माऊ, गा गू गो कोनी, थाने देण आलो कोनी ओ घी। अरे ये इत्ते बनो मैं थोड़ो म्हारी कार चाल लेवे माऊ। दिहाड़ती बणे आवे माऊ, इमें और कीं कोनी। अब तो देख ली बेटा, डांग की पावर है। हाओ माऊ, देख ली, इमें तो घणी पावर है। हाँ, तो आ बात है। आया, चालां अब घर कानी। हाँ, चालणो ही होसी। अरे ले चालां के आ, एक एक डुक तो घाल ही द्यां। नहीं, रोण जोगो, कितनी देर होगी रे थाने खोटी करता ने, हैं? शर्म कोनी आवे थाने? शर्म कोनी आवे? देख तू, चाल। माऊ, आज तो आच्छी पी ली, फ्री का ही नंबर बणा गया थे तो। ओ बेटा, इयां छोरी कोनी पी ले भाई। हाँ, कियां नी दिमाग भी होणो चाहिए अर हाथ में हथियार भी होणो चाहिए, जद पी ले। वाह माऊ, मैं थारे करमां में नी चूरमो तो कोनी लिखेड़ो। मैं नी अब अकेड़ी तने चूरूं ली।